हा, शिवाजी उत्तम महाराज मुखेड तांडा। हे गोय महाराज, हे जास्त, हे जास्त। लष्कर, देशवाडी। के माहित वेळ घालती। हा, लष्कर महाराज हमारो फुलवाडी। हा। अशी प्रकारे की हमारो बाबूसिंग महाराज, काठोडा तांडा। काठोडा तांडा। हा। हमारो रंगा महाराज। रंगा महाराज, आडगाव। आडगाव तांडा। हमारो कोई वेगी भी हरिभक्त परायण, हमारो कलिती प्रेम देव हमेन, हा। हमारो हरिभक्त परायण वसरामजी महाराज, उपरपूर तांडा, ये हमेन आमंत्रण किदे। हा। अन हा, बोल महाराज। वो बोलाय। हा, हा। तो महाराज, साधू संत केले यासाठी केला वाटा, शेवटचा दिवस गोड व्हावा। वा भाई वा, वा। कोनी काई? हो। आज याडी दुखेर दुखवटा प्रशे भाई जमे वेचा। जम गेलो। कोनी काई? हो। अन संत के, एकमेका सहाय्य करू अवघे धरू पंथ। कोनी काई? हो। दन भरो अन्नदान आणि रात भरो नामदान। वा। अशी प्रकारे ती चालू छ, आणि चालू रहीवाळो छ। हा, हा। करताणी काई चालू या संताचे उपकार म्हणजे निरंतर जागृती। कोनी काई? हा, हा। हा, हे साधू संत आपणेन जगागे। जगागे। याडी बाप जन्म देतानी दुनिया वतागे। वतागे। कोनी काई? हो। कारण आपणे हिता ऐसी जागविता, धन्य माता पिता। कोनी काई? हो। धन्य धन्य याडी बापेन केणू लागिये। कोनी काई? हो। करतानी साधू संत प्रकार प्रकार के दिने। काई के? हो, सेवा भाया। हा, हा। तर मनुष्य देहाचे निदाने सच्चिदानंद पदवी घेणे. वा भाई वा। मनुष्य देहाचे निदाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायण त्रिलोकी। त्रिलोकेर माई सर। कोनी काई? हाव। आज याडी सौभाग्यवती वेताणी चलेगी। मालकेर खांदे पर गी छ। गिरेगी। पदवी लिदी पदवी। हा, हा। आणि पदवी लेताणी गी। गिरेगी। कोनी काई? हा। मरण तो सेज आये छा रे। आये, आये। आणि सेज मरण जारे छा। वा भाई। कोनी काई? पण मरणो सदेरो चाये। चाये रो चाये। कोनी काई? हा। कारण संत के, मनुष्य देहाचे निदाने। वा। आणि सच्चिदानंद पदवी घेणे। काहीतरी पदवी लेणो। लेगी रे लेगी। आज याडी पदवी लेताणी गी छ। चलेगी, चलेगी। करताणी, हा। शिवभायान कली मस्तक मिलताणी। हो। शिवभायान एक प्रार्थना कराय मोतीवाळा। हा। अरे सोमवार याडीर आत्मा पामणो आये छ। आयो। वो आत्मान त्रिकाल सुख शांती मळ। मळ। वो आत्मान आची जागा लाभ। वा। पुण्य रूपी जन्म मेल। और दी बेटा, तीन बेटी छ। उन सद्बुद्धि सद्विचार। हा, हा। अन दुःख सहन करेर, उन स्मरण शक्ती द। दे द। ईच तारीख मांगेवाळ छा। वा। 20 मिनिटेरो टाइम छ। हा। बोले बोले घाल देऊ। हा। हा, रात वेगी। हा। अब बुड वेती आवगी छ। आवगी, आवगी। मारो गुरु उतर को आवगो। हा। ठालो खाया कतरे गुरु मारन मजा छे। आभार भी करत रोज महाराज। हा। हा। करताणी काई? भगवानेन प्रार्थना करा आणि चालू भजने सुरुवात करा, सुरुवात। तो हा गा मारू सागो। करताणी साधू संत के भिया। काय के बाबा? याडी बापे एक जन्म देवाळ देव देवता छ। खरे सर। हमारा रात भर कवि केरे छ, याडी बापेरो उपकार किदे वाळो छेनी। किदे वाळो छेनी महाराज। कोनी काई? हाव। आणि याडी बाप ई शब्द। हा, हा। ई पुन्हा म्हणणे मळे वाळ छेनी। चले जायेर बादे माई। कोनी काई? ये मुंडे माईती आवाज कोनी निकळे वाळो। या। मळे वाळो छेनी। आपुलकी शब्द छ, आपुलकी या। चले वाळो चले गो। बा। हा, हा। आपुलकी शब्द छ, आपुलकी शब्द। कोनी काई? ये बाप याडी ये पुन्हा मळे वाळ छेनी। छेनी, छेनी। कोनी काई? हाव। करताणी। हा, हा। हमार दी बेटा असे सुंदर कार्य घराताणी लाये। घडाय, घडाय। याडी रा, हमार महाराज केले करता करता पुण्येर माई कती कमी पडगी वे याडी। हा। आज हमार हरिभक्त परायण भरताणी काढरे। शिनामेती भरताणी काढेवाळ छ। वा, वा। ओ याडीन, हा, आज जागा लाभेवाळ छ। हा, बरं। करताणी। हा। याडी बाबा, मारेनी पुना पुना। याडी बाबा, आपले हिता जो ऐसी जागविता, आपले हिता जो ऐसी जागविता, धन्य माता पिता तयाचिया। कोनी काई? धन्य, धन्य। धन्य, धन्य। हा, रोशन आकाश पवार, ए मारा दाई सबूती, मार भजनी मध्ये 11 रुपये दिने, धन्यवाद, धन्यवाद, सेवाभायारो आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात, उदूर सातोसात एस ज्ञानेश्वर राठोड, ए मार बलके सबूती, हमार भजनी मंडळीना 11 रुपये दिने, धन्यवाद, धन्यवाद, सेवाभायारो आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। ये पिसा तो मन होता है, ये पूरे धावाली छे। देणे महाराज। कोनी देवाळ, आपण देवाळ छे। हा, निकिता गजानन आडे, ए मार भेने सबूती, मार भजनी मंडळीना 21 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद, सेवाभायारो आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात, उदूर सातोसात साहेबराव दासू राठोड, हमारो झिलकरी मंडळ माईरो, ओ मार भाई सबूती, मार भजनी मंडळीन 21 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। उंदूर सातोसात हमारो मुत हमेन मत पराव कर, तो हमारा पिसा खिसेम घालत है, हमेन ते ऊपर जी रग्या बेलो, 10 कर दे तार पिसा देवा। हा, हमार रूपुर दादेर भजनी मंडळ, इंदूर सबूती, मार भजनी मंडळी सबूती, मार भजनीला 21 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद, सेवाभायारो आशीर्वाद। उंदूर सातोसात बबन श्यामा राठोड, ए मार भाई सबूती 11 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। लिस्ट करेल लगा महाराज, टाइम घाल दिनो छे। हा, वशाबाई गोविंद पवार, राहणार हानकदरी, ए मार भेने सबूती, मार भजनी मंडळीना 11 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। आकाश पवार, रोई आकाश पवार, ए मार भाई सबूती, मार भजनी मंडळीना 11 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। मुझी को, मार टाइम कमी कमी छे। ए हरी। चांदी मळ जाय तो सोनो मळ जाय। हा। हीरा मळ जाय तो मोती मळ जाय। हा, हा। याडी बाप मळेवाळ छेनी ना? मळेनी पुन्हा पुन्हा। कोनी मळेवाळ? कोनी काई? हा, हा। अरे बा, याडी चलेगी। चलेगी रा। अब मुंडल लाव। लाभेवाळ छेनी। याडी लाभच काई रे? लाभेवाळ छेनी रे। लाभेवाळ वस्तू छेनी। हा, हा। कोनी काई? हा। कर भजन को। काई? ए घेरा मळा जाय मारी मळा जाय। शब्देन पाळो शब्द। हा। हा, बरं। हा, हा। याडी बापेर जो शब्देन पाळली देनी, कोनी वो काई? आज अमर छ। छ रे छ। अमर छ। छ रे वा। याडी बापेर शब्देन पाळेवाळो राम प्रभु। छ रे। अबे ताणी नाम अटल रहो नाम प्रभु तुम्हारा। जब तक जमुना जलधारा। कोनी काई? हा, बरं। तब ताणी चांद सूरज पवन पाणी छ। ओ ताणी नाम छ रे। कोनी काई? हा, हा। याडी बापेर शब्देन पाळेवाळो। हा। अमर छ। अमर छ। छ रे छ। कोनी काई? हा। रोहिदास। देख रे। सेवा कीदो। याडी बापेर सेवा कीदो। कते ताणी नाम छोरो। अमर छ। छ रे छ। अरे आपणे अमर रेणो तो सोपी बात छ। काई छ महाराज? तन सदा नेकु लता कपड़ा। हा, हा, हा। तन सदा नेकु लता कपड़ा, लाखों लगता है दाम। देख रे दे। मन सदा नेकु इतना सोपा है, भज ले प्रभु का नाम रे। काई? हा। अतरा सोपा छ सोपा। अवघड छेनी। छेनी, छेनी। संत के, अवघड का दातारू म्हणून केला नमस्कारू। वा भाई वा। कोनी काई? हाव। याडी बापेर सेवा। करो रे। सेवा। हा। हमार महाराज केरे छ, वचा काई, देव बणच काई, संत वच काई, महाराज केरे छ। सेवाच करो। हाव। हाव रे। पण वच रे। वच। वच रे। देख रे। करेवाळो लागे। करेवाळो लागे, करेवाळो। हा। हा, हा। पण आपण करेरो शिके कोणती रे? तो काई मळी आपणेन फळ महाराज? कोनी काई? हा। संत तो के, मनुष्य होना मुश्किल है, साधकास होय। वा, वा। साधु हुआ, साहेब हुआ, करनी करे ना कोय। कोनी काई? हा। अरे करनी कर कर पछताए। वा भाई वा। बीज बोए बबूल का, आम कासे आम कासे खाए। कोनी काई? हा। बा खायेन मळी। हा, खायेन बबूल पेरती इंद्राचा वावरेर माई। हा। अन आंबा पाडेरो खायेन मांगरे सा मळी। किंवा मळी। मळेवाळ छे। मळे, मळे। छे। करण भजन को। बेटी मोडा मोडा ढाले मारो हरी, प्यारे करो हरी। प्यारी मारी पुरावे मारी तारी, प्यारे भिखारी। ओ याडी सारू जीवाळो झुरो रोच। झुरो, झुरो महाराज। काई? हाव। बेटी मोडा मोडा ढावले महा। रोरीच। रोरीच रे, रोरीच। हा, हा। याडी मारी झुले रे कती धिकारीच रे, धिकारीच। धिकार छेनी महाराज आवर। कोनी धिकारी रे। हा। कोनी काई? ए वीरा, आज याडी छेनी रे। छेनी रे। सुनो आंगणो छे। छ रे छ। कोनी काई? हा। करण भजन को हा। काई? बेटी मोडा मोडा रोरीच ढाले मा। बेटी मोड मोड रोवरीच ढावले मा। याडी, याडी हार दाव। पावले, पावले। कोनी काई? हा। याडी हार दावच। पावले, पावले माई। कोनी काई? कोनी काई? चले गे महाराज वो दन। वो दन चले गे रे। चले गे, चले गे। जीवाळो केन कळच? हा, हा। वो बेटी म्हणून कळ। कोनी काई? हो। बेटान कळेवाळो छेनी। छेनी रे, छेनी। हा, ई कळच फक्त बेटीन कळ, बेटीन। बेटी मोडा मोडा। काई केरी? ए वीरा। ए। याडी आज दिसेनी रे। दिसेनी, दिसेनी। म्हणजे ई राजमाल याडी बापेर। छोडताणी चलेगी रे। याडी छोडताणी चलेगी वीरा। हा, हा। कोनी काई? हा, बरं। हा, बबन चव्हाण, राहणार मुखेड तांडा, ए मार भाई सामुती मार भाई मिळाले 11 रुपये दिले, धन्यवाद, धन्यवाद। काई? बेटी मोर मोर। याडी आपण पुन्हा मळेवाळ छेनी। छेनी रे महाराज। संत केने, स्वामी तिन्ही जगाचा। आई बिना भिकारी। आज याडी बिना भिकारी वेगे रे वीरा। वेगे। कोनी काई? हाव। कारण वीरेणा। हा, हा। की भाई भेनेरो जसो याडी बाप आपणेन जीवाळो लगाते ते हमें बी वीरा। हाव रे। वसो हमें बी। जिव्हाळा प्रेम रखाडो। प्रेम रखाडो। कोनी काई? हमारे कन की हमें धन चायनी, दौलत चायनी, इस्टेट चायनी, जायदाद चायनी। काई कोनी। चांदी चायनी, सोनो चायनी वीरा। काई कोनी। प्रेमेरो बोल। हा, हा, जिव्हाळो रखाड। जिव्हाळो रखाड। कोनी काई? मुंडेती प्रेमेती मीठो बोल। हाव रे। येरज भूकी, येरज भूकी। कारण एक भजन कच। हा, हा। हमारो टाइम वेतो आवगो छे। भाई भेनेरो प्रेम जिव्हाळा, प्रेम जिव्हाळा। मत कहो भेने आजी तारो निरण्या। मत कहो भेने आजी तारो निरण्या। कोनी काई? हाव। अरे, एकी कोथळी माईती जन्म लिदे छा। हा। एकेमेकेर फुटे पर फेक देतानी आये छा। हा, मत कोतो। कोनी काई? हाव। अन एकेमेकेरो विटो खादे छा। हा। कोनी काई? हाव। प्रण, भेनेर आठवण मत भूलजो। जन्म मोठे हुए जा। कोनी काई? इटो खादे करन। कोनी काई? हा। करण भजन कच? हाव। भाई भेनेरो प्रेम जिव्हाळा। कधी हो? हा, हमारा खूप